बाइबल हमन ला रोमियो 12 में सिखाथे कि हर व्यक्ति ला दे जाथे एक माप परमेश्वर के विश्वास के। यदि आप पूरे अध्याय के अध्ययन करहू, त देखहू कि परमेश्वर हमन में से हर एक झन ला अपन विश्वास के एक माप देथे अउ जीवन में उ करे बर, जे ओहा हमन से कहे होथे। काबर कि यीशु तेकर सेती नइं मरिस कि हमर हाथ संघर्ष लगय, तेकर सेती नइं कि हमर ला अत्यधिक कठोर जीवन मिलय अउ हमन हर बखत संघर्ष करथन अउ निराश रहेन। वो विशेष तौर ले नइं चाहथे कि हमन अपन मसीही जीवन सफल बनाए बर संघर्ष करेन। आमीन। मसीही के तौर ऊपर हमन विश्वास शब्द के बड़ इस्तेमाल करथन। मैं जानथों कतेक घाव हमन विश्वास के बारे में अधिक सुने होथन कि जब कोनो मोर तरह ले कहिथे, "मैं विश्वास के बारे में सिखाहूं," त हमन ला वइसने प्रतिक्रिया नहीं मिलथे जो ए कहे ऊपर मिलथे, "आज मैं आप ला भावना ऊपर नियंत्रण करे ल सिखाहूं।" सबो झन सचमुच अइसे कहत, हाँ। हमन ला ए समझे के जरूरत हवे कि बच्चा मन जइसे साधारण मासूम विश्वास कतेक महत्वपूर्ण हे परमेश्वर संग ई चाल बर, अउ ई कतेक महत्वपूर्ण हे शांति बर, अउ धर्म बर, अउ आनंद बर। आप ला हैरत होही, आपके कतेक समस्या उही पल म हल हो जाही, जब आप परमेश्वर पर विश्वास करे के फैसला करहू। हर बात म, हर झन ला विश्वास के एक ठन माप दे जाथे, तेकर सेती ई कहे के कोशिश झन करो कि मोला विश्वास होतिस काश। आप ला विश्वास हे? यदि आप ला विश्वास हे, आप ला विश्वास ना होतिस, त आप आज इहाँ ना आए होतेव, काबर कि आप ला विश्वास हे कि यदि आप आहू, मैं इहाँ हूँ। आप ला विश्वास रिहिस, जब आप ई गाड़ी पार्क करे रहे हो, और जब आप इहाँ ले निकल के बाहिर जाहू, तब भी वो उहिच होही। आप ला विश्वास रिहिस, एक सीट मिली बैठे बर, आप ला विश्वास रिहिस, आप एकर आनंद उठाहू और एकर से कुछ ग्रहण करहू। हमन हर दिन जतका इंतजार इस्तेमाल करथन, हमन ला हैरान करथे, फिर भी हमन ला परमेश्वर ऊपर विश्वास करे में कठिनाई होथे। ये बड़ रोचक बात है। हर घाव आप एक कुर्सी ऊपर बैठथव, विश्वास होथे, वो आपके भार सहन करही। मैं नहीं कहत हों, "हे प्रभु, आशा करथों ये कुर्सी भीतर न धस जाए प्रभु।" नहीं, नहीं, मैं यहाँ आते हूँ, कुर्सी पर बैठ जाते हूँ और पहली ओला जांचे घलो नहीं, ये कुर्सी हवय। कुर्सी पर बैठथन, तेकर सेती मैं बैठ गए हूँ ये कुर्सी ऊपर। मैं आज आया हूँ तो मोला विश्वास रिहिस कि मैं ह अपन सामान ये मंच पर रखूँ तो ओकर वजन सहन कर लेही। हमन हर बखत विश्वास के द्वारा चलथन। बने होही कि आप हर घाव ट्रैफिक म अपन गाड़ी म जाते हो, तो विश्वास में जा। हर घाव जब आप अपन बच्चा ला स्कूल भेजो, तो बने होही, विश्वास करो। यदि हमर करा विश्वास होथे, मैं पाछू कुछ महीना से विश्वास ऊपर फिर अध्ययन शुरू करथों, अउ मैं समझथों कुछ ऐसे बुनियादी विषय होथे जेकर हमन अध्ययन करे ल अउ हर समय सुरता करे ल चाही। पौलुस ह लोग मन से कहिस कि उ सबो लोग मन ला उही बात घांव-घांव कहत होए थकत नइ रिहिस, काबर कि एकर से ओकर विश्वास म फेर से उत्साह आत रिहिस, ओमे नवा जोश भर जात रिहिस। तेकर सेती यदि मैं ए मंच ऊपर आके यहाँ बैठे लोग मन से पूछों, "आप मन में से कतेक झन ला समस्या है?" त हजार नहीं तो कतेक सौ ठन हाथ ऊपर उठ जाही। तेकर सेती मैं आपसे केवल अतका कह सकथों कि यदि आप उलझे हो, तो आप विश्वास द्वारा नहीं जीत हो, कम से कम उ विषय में नहीं, जेमे आप ला उलझन हवय, काबर कि जे घड़ी आप परमेश्वर ऊपर विश्वास करथव, उलझन चले जाथे। काबर कि जब परमेश्वर ऊपर विश्वास करथव, आप ला आइंदा कुछ समझे के कोशिश नहीं करे ल होथे। जब आप समझे के कोशिश करे ल बंद करथव, आप ला उलझन नहीं होथे। हाँ। सरतिया, यदि मैं ह पूछे हों, त आप मन में से कतेक झन चिंतित हो? बड़ झन मन हाथ ऊपर करे होतिस। फेर यदि हमन चिंतित हवन, त ई बात तय हवय कि हमन म विश्वास नहीं होथे। एकर ई मतलब नहीं कि हमन ला परमेश्वर पर विश्वास नहीं है। ए सप्ताह कोनो विषय म बात करे ल चाहत हों, मैं आपसे केवल विश्वास करे के बारे म बात करे ल चाहत हों, सचमुच करे ल चाहत हों, काबर कि विश्वास एक शक्तिशाली शक्ति हवय, जे चीज मन ला बदलथे, उ काम करथे। केवल विश्वास ही वो चीज हवय, जेकर द्वारा आप परमेश्वर के आराम में प्रवेश कर सकथव, जे सर्वाधिक महत्वपूर्ण स्थान है, जिहाँ हमन हो सकथन सिर्फ विश्वास के कारण। काबर कि आप ला कुछु समझे के कोशिश नइं करे ल पड़थे। आप ला उ चीज मन ला बदले के कोशिश नइं करे ल पड़थे, जेला बदले के आप लाख घांव कोशिश कर चुके होथो, अउ आप जतका अधिक कोशिश करते हो, आप ओतक निराश होते हो। आप आखिरकार कह सकते हो, "परमेश्वर, मैं एकर बारे में आप ऊपर विश्वास करहूं, यदि आप एला नहीं बदल सकते हो, फिर शायद एला बदले की जरूरत नहीं है।" मैं अपन जीवन में कतेक बरस अपन पति, अपन बच्चा, अपन पड़ोसी, अपन आप ला बदले के कोशिश में गुजारे रहे हों, जे एक नाकाम होए रहिस। बिल्कुल नाकाम, बिल्कुल नाकाम। मोला ये जान के बड़ राहत मिलिस कि केवल परमेश्वर लोग मन ला बदल सकथे। मोला दूसर सबो झन ऊपर मेहनत करे के जरूरत नहीं रहिस। आमीन। हमन ओ स्थिति में कइसन पहुंचथन, जब हमन में अइसने विश्वास होथे, जे हमला परमेश्वर के आराम में प्रवेश करे ल देथे? मैं आप ला बड़े विचित्र अउ आध्यात्मिक जवाब नहीं दिहूं। मैं केवल ये बताहूं, मोर अनुसार सच का है। मैं समझथंव कि हमन केवल एक तरीका ले सीख सकथन, चिंता करे ल बंद करना, सब समझे के कोशिश बंद करना, अउ लोग मन के आशीष से ईर्ष्या करे ल बंद करना, अउ ये सब बेतुका काम घलोक जे हमन करथन, मैं ओमे से कुछ चीज मन के बारे में बात करहूं। अउ ई हवय कि मैं सचमुच मानथंव कि वचन के अध्ययन के अलावा हमन ला पर्याप्त समय तक अपन तरीका ले कोशिश करके आखिरकार अतेक थके ल चाही कि हमन कहेन कि हे परमेश्वर, मैं तोला समर्पण करथंव। हमन समर्पण के बारे में बात करे वाले हवन। मैं समर्पण करथंव। मैं अंत में कहेंव, मैं कुछू कहूं परमेश्वर, आप जानथो आप ला का मिले वाला है जब आप मोला बलाया, काबर कि आप शुरुआत जानथो अउ अंत घलो आप जानथो। आप मोर काबिलियत के अलावा मोर सबो कमजोरी, सबो नुक्स, सबो कमी ला जानथो, अउ मैं ह फैसला करेंव कि मैं प्रतिदिन 25 घांव अपन बर क्षमा याचना बंद करहूं अउ परमेश्वर ले कहूं, मैं आप ला अपन म ऊ करे दे बर तैयार हंव, जे जरूरी हवय, फेर मैं अपन हर दिन खुद ला बदले के कोशिश म नइं गुजारहूं, परमेश्वर। एकर ई मतलब नइं कि मैं आत्म संयम नइं रखहूं, अपन ला अनुशासित नइं करहूं। फेर मैं आप ला सच बतावत हंव, केवल परमेश्वर के वचन ही हमन ला बदल सकथे। आप बर बने होही, यदि आप अपन ला बदले के कोशिश छोड़ के वचन के अध्ययन करहू अउ परमेश्वर ऊपर ऊ करे बर विश्वास करहू। मैं ह आखिरकार फैसला करेंव कि फैसला बड़ महत्वपूर्ण होथे। मोर विचार ले बड़ झन अइसे सभा म आथे, बड़ कुछ सुनथे, फेर कोनो फैसला नइं करथे। मैं चाहत हंव आप एक फैसला कर लेव। मैं चाहत हंव परमेश्वर के तरीका ले काम करे के फैसला करो। एकर अलावा मैं चाहत हंव आप ई ज्ञान संग इहां ले जाएन कि ओकर मदद के बगैर आप कुछू नइं कर सकथव। मैं चाहत हंव आप इहां ले जाओ तो ओकर ऊपर निर्भर होके, ओकर सहारा, ओकर ऊपर ही विश्वास करत हो जाओ। देखो, जब मैं एक कुर्सी ऊपर बइठथंव, त मैं ओकर आसरा लेथंव, एक कुर्सी के आसरा लेथंव। आह, परमेश्वर के महिमा होय। वो अद्भुत हे। देखो, मैं शायद ये अवस्था में थोड़किन प्रचार घलोक करहूं। कुछ कह नहीं सकथन भाई, मोर मतलब ये एक दयनीय उदाहरण है, फेर एकर से आप समझ सकथा परमेश्वर ऊपर झुके के का अर्थ होथे। ओकर ओर झुक के आप अपन ऊपर से दबाव हटा देथव। मैं ई भी कहे चाहूं कि जब तक हमन परमेश्वर ऊपर झुके नहीं सीखथन, हमन जीवन में कभो विजय नहीं प्राप्त करथन। मरकुस 11:22 के डहार चलो। त आप अब विश्वास के एक छोटे से सफर बर तैयार हो। कतेक मोर मतलब समझ गे? हमन बात कर सकथन, हव जी, मैं एक विश्वासी व्यक्ति हूँ। हव, हव, मैं नियमित रूप ले गिरजा जात हूँ, मोर करा विश्वास के बारे में किताब हवय। हव, हव, फेर आप चिंता काबर करथो? आप ला उलझन काबर है? ईर्ष्या काबर है? परेशान काबर हवय? काबर कि अइसे संभव कि हमर करा कुछ होय, जेला हमन कबो इस्तेमाल न करेन। परमेश्वर ये बारे में मोर से निपटे रहिस। मोर ख्याल ले उस समय दिसंबर के महीना रहिस। हमर देय के बारे में ओहा कहिस, "तुमन ला देय के आदत पड़ गे हवय।" आप मन में से कतको जानथे कि देना एक बने आदत हवय? फेर ये सुनो, ओहा मोर दिल में कहे है, "तुमन ला देय के आदत पड़ गे हवय। फेर अब तुमन अपन देय संग अपन विश्वास ला मुक्त नहीं करथो, ते बस अइसने देथो जैसे।" बेशक, जब आप देथो, आप ला आशीष मिलथे, फेर आप पहिली से कहूँ अधिक आशीष प्राप्त कर सकथो। यदि आप हर घांव देय संग अपन विश्वास ला मुक्त करथो, परमेश्वर में आपके वचन के बात मान कर देथो, अउ मैं आप ऊपर ये करे के विश्वास करथो, आप 1 मिनट में देखहू कि विश्वास व्यक्त करे के तीन तरीका, कम से कम उ तीन ठन जेकर बारे म हमन आज गोठियाबो, कतेक आसान हवे यदि आप समझ लिहू कि आपके जीवन बदल जाही पूरा प्रार्थना करके, बोल के अउ करके, जे आप ला विश्वास हवे परमेश्वर करल चाहथे। आप विश्वास व्यक्त करथो जब आप सचमुच प्रार्थना करथो, निष्ठा से प्रार्थना करथो, अपन विश्वास प्राप्त करथो। कतेक झन समझथे कि आपके विश्वास काम नहीं करथे जब आप ओला मुक्त नहीं करथो? केवल विश्वास होए से कोनो लाभ नहीं होथे। आप बस बैंक में पैसा होए के बाद घलोक भूखा मर सकथो। आप करा फ्रिज म खाना है, पर आप भूखा हो सकथो। अलमारी में स्वेटर होए, पर आप ठंड से कांप सकथो। तेकर सेती कोनो चीज होना गारंटी नहीं है कि आप ओला इस्तेमाल करहू। बड़ा दुख के बात होथे यदि आप ओकर होए से अनभिज्ञ हो तो। अफसोस कि बड़ मसीही मन ला कोनो ई नहीं बताए होथे कि ओकर करा का है। आज एक ठन ए करे वाले हूँ कि एकर बारे में बताहूँ कि आपके विरासत में का है। अउ ऊ ऐसे चीज नहीं है जेला प्राप्त करे के आप ला कोशिश करत रहना है। ऊ आप करा हवे, आप ला परमेश्वर संग धर्मी बने के कोशिश नहीं करना है। यदि आप ला विश्वास है, फिर उस स्थिति के द्वारा जे आपके हवय, परमेश्वर में विश्वास के द्वारा आप अधिक सही तरीका ले व्यवहार करना शुरू करहू, काबर कि असंभव है, आप उ नहीं दे सकथव जे आप करा नहीं हवय। तेकर सेती अपन जीवन में परमेश्वर के मया ला ग्रहण करना अतेक महत्वपूर्ण हवय, काबर कि आप अपन से अउ दूसर लोग मन से मया कैसे कर पाहू यदि आप करा परमेश्वर के मया नहीं होही? आप वो नहीं दे सकथो जे आप करा नहीं होही। दया एक ठन बने उदाहरण है। परमेश्वर के दया स्वीकार नहीं करहू, अपन संग बेहद कठोर, निर्दय, सख्ती से नियम के पालन करत होहू, हर घाव गलती होए पर अपन गलती पर खुद ला सजा देत होहू। हमर करा अपन ला सजा दे के तरीका, हमन बड़ खुशियाँ त्यागथन, काबर कि हम खुद ला ओकर योग्य नहीं समझथन। फिर जब हमन परमेश्वर के दया स्वीकार करे ल सीखथन, हमर दिल कोमल होथे, हमन दूसर लोग प्रति संवेदनशील बनथन, काबर कि हमन समझथन कि परमेश्वर ह हमन ऊपर दया करे हवय। तेकर सेती हमर बर महत्वपूर्ण है ई जानना कि हमर का हवय। अउ मैं आप ला विश्वास के बारे म ओकर से ऊंचा स्तर पर सिखाहूं, जतेक हमन हमेशा सिखाथन, काबर कि पौलुस रसूल ह कहे हवय, "अब ऊ मैं नहीं जे जीथंव, फेर मसीह हवय जे मोर म जीथे, अउ अब जे जीवन में जीथंव, मैं विश्वास द्वारा जीथंव।" एक ऊ विश्वास होथे जेकर द्वारा हमन राज्य म आथन, हमर बचाव बर विश्वास होथे, अपन पाप क्षमा करवाए बर आरंभिक विश्वास होथे। ऊ त बस शुरुआत होथे, फिर हमन ला बड़ बने जीवन उपलब्ध होथे। यदि हमन विश्वास द्वारा जीना सीखथन, मैं केवल विश्वास नहीं करल चाहत हूँ कि कोनो दिन जब मैं मरहूँ तो स्वर्ग जाहूँ और मैं अपन महल में आनंद से रहूँ, बादल मन ऊपर मंडराहूँ और तब मैं आखिरकार खुश रहूँ और धरती ऊपर मोर जीवन नीरस, कष्ट में, दुखमय, पीड़ा से भरपूर होही, अऊ मैं यीशु के आय तक कोनो तरह ले दिन गुजारहूँ। मैं ई बात से बड़ थक गे हवंव, बहुत थक गे हवंव। आप कैसे हवो बहिनी? मैं सच कहत हूँ भाई, ऐसे पूछो तो लोग कहथे, "मोर ऊपर हमला होवत हे अऊ मोर ऊपर मानो एक बोझ हवय बहुत बड़।" तब तो जरूरी है आपके संग कोनो ऐसे बैठे जेला सचमुच वचन के ज्ञान होय अऊ आप ला कुछ सिखाए, काबर कि हमन ला हमेशा अपन ला बोझ से दबे महसूस करे के जरूरत नहीं है भाई। बाइबल के अनुसार हमन सर हवन, पूछ नहीं, ऊपर हवन, नीचू नहीं। अऊ हमन ला पहिली ले मसीह द्वारा विजय मिल चुके हवय, जे हमन ला दिन प्रतिदिन शक्तिशाली बनाथे। काश हमन ये समझ पातेन कि विश्वास कतेक बहुमूल्य हवय, अऊ ऊ चीज उत्पन्न करथे, बदलाव लाथे, पर्वत हिलाथे, समस्या हल करथे। अऊ मोला गाना मयारू हवय जे, मार्टिन, का तुमन वो गाना लिखे रहेस? मोला वो गीत मयारू हवय जे तेहा लिखे है। ओमे कहे है, हमन अपन विश्वास ला नहीं त्याग सकथन, हमन विश्वास ला नहीं त्याग सकथन। अऊ ऊ ही सबले महत्वपूर्ण बात हवय। आपके द्वारा विश्वास व्यक्त करे से सबो कुछ पलक झपकते बदल नहीं जाथे। कतको घाव आप ला विश्वास करत रहेल पड़थे अऊ हिम्मत नहीं हारेल होथे। परमेश्वर वफादार हवय अऊ जे कोनो भी परमेश्वर संग चलथे, बड़ समय तक ले उही जानथे। परमेश्वर वफादार हवय। ऊ शायद आपके तरीका समय ऊपर नहीं करही, फेर ऊ जरूर करही। परमेश्वर परमेश्वर हमन ला पा लीही, अऊ यदि वो हमन ला कोनो चीज ले मुक्त नहीं कराही, तो वो हमन ला शक्ति दीही कि हमन गुजर सकेन अऊ गुजरत बखत हमर चेहरा ऊपर मुस्कान होए। हालेलुया। मरकुस 11:22। यीसू ह ओला उत्तर देस कि परमेश्वर ऊपर विश्वास रखव। हमन इही रुक के सबो रात एकर ऊपर प्रचार कर सकथन, काबर कि आप ला विश्वास के जरूरत नहीं होथे। कभी-कभार या तब जब आप ला कोनो समस्या होए, बल्कि आप ला निरंतर परमेश्वर ऊपर विश्वास करते रहना है, निरंतर करना है विश्वास। रोमियो 1:17 एक बने वचन हवय। बाइबल के ऊ वचन से हमन ला ऐसे धर्म के बारे म सीखथन, जे परमेश्वर संग सही संबंध होथे, जे हमर मार्गदर्शन करत हे अपन विश्वास ला बढ़ाए म। मोला ए मयारू है, विश्वास या तो थोड़किन होथे या फिर अधिक, अऊ आपके विश्वास तब बढ़थे, जब आप ओला इस्तेमाल करथो। तेकर सेती मैं कहथों, कतेक घाव आप ला कुछ कष्ट मन ला सहन करे ल चाही, जब तक आप सीखत नहीं कि परमेश्वर कतेक महान हवय, अऊ ई कि आप कइसने ओकर बगैर कुछु नहीं हवव। हालेलुया। मैं आप ला ये तथ्य बता सकथों कि विनम्रता के बिना आप ला कभो नहीं मिलही बड़ सफलता। विश्वास में चले के कोशिश में, काबर कि आप सहारा नहीं ले सकथव, ना निर्भर होथव, जब तक आप सोचथव आप खुद ही ए कर सकथव। यीशु ह कहिस, "मोर बगैर तुमन कुछु नहीं कर सकथव।" एकर मतलब हवय, कुछु घलोक नहीं, कुछ नहीं। आमीन। मैं ह ई तरह की भीड़ के सामना करे हंव हजार हजार घांव। मैं कभो मंच ऊपर नहीं आते हूँ, ई मान के कि सबो कुछु वैसे ही ठीक ठाक हो जाही, जैसे हमेशा होए हे। मैं परमेश्वर से स्पष्ट कहथंव कि एक मौका हवय, जे उ मोला देथे, अऊ उ कोनो अउर ला ही दे सकत रिहिस, अऊ ई कि मैं एकर कदर करथंव कि उ मोला ई करे देवत रिहिस, अऊ ई कि मैं जानत रहेंव कि मैं ओकर बगैर ई नहीं कर सकथंव। मोर बात ध्यान से सुनो, चाहे आप जो भी करथव, जरूरी नहीं कि आप मंच ऊपर काम या प्रचार करथव, महत्वपूर्ण नहीं कि आप जीविका बर शौचालय साफ करथव, आप ला परमेश्वर के सहारा लेल चाही कि आप ओला आनंद से बने तरह ले साफ करे के काबिल हो। परमेश्वर ऊपर विश्वास रखो। मैं तुमन से सच कहत हों, जे कोनो ई पहाड़ ले कहा, जे कोनो ई पहाड़ से कहाय, ऊ नहीं जे पहाड़ के बारे में सोचे या पहाड़ डहार देख के शिकायत करे। ऊ पहाड़ के बारे में, ओकर बारे में बात करेन, बल्कि जे कोनो ई पहाड़ ले कहाय कि ले उखड़ जा ते, अऊ समुद्र में जा पड़, अऊ अपन में संदेह ना करे, बल्कि विश्वास करे कि जे ऊ कहिथे ऊ हो जाही, त ओकर बर उही होही। तेकर सेती मैं तुमन से कहथों, जे कुछु तुमन प्रार्थना करके मांगो, त विश्वास करो अऊ विश्वस्त रहो कि तुमन ला मिल गे अऊ तुम्हर बर हो जाही। परमेश्वर के राज्य में प्राप्त करे ले पहले आप ला विश्वास करे ल पड़थे। ऐसे नहीं कि प्राप्त करे के बाद विश्वास करे ल पड़थे। ई बखत आप मन में से एक झन ला घलोक सीट बर विश्वास नहीं करना है, काबर कि आप ला सीट मिले है। आप ला विश्वास नहीं करना कि मैं यहाँ हूँ, काबर कि मैं यहाँ हूँ। तेकर सेती एक घांव कुछ मिले के बाद हमन ला आइंदा विश्वास नहीं करे ल पड़थे। फिर समय के एक मियाद होथे, जे दौरान हमन कुछ मांगथन, विश्वास व्यक्त करथन, प्रार्थना करथन, जे अपन विश्वास व्यक्त करे के एक हिस्सा। फिर हमन ला ये कहना है, जे हमन मानथन कि परमेश्वर कहिथे, हमन ला उ मांग के ओकर बारे में अइसने नहीं बोले ल चाही, जैसे हमन ला नहीं मिलही। आप ला कैसे लगही यदि आप ला कोनो बच्चा आप करा आके कहे, "दाई, मोला नवा जूता चाही," अउ आप कहो, "ठीक है, मैं तुमन ला जल्दी संग ले जाहूं अउ नवा जूता देवाहूं।" आप ला ओला समय पर नहीं बताया, आप आशा करथो कि वो आप पर विश्वास करही कि सही समय आए पर ओला जूता ले बर ले जाहू। बताओ, आप ला कैसने लगही यदि आप 2 हफ्ता घर ऊपर वो कहत हो घूमे, "मोला कभू जूता नहीं मिली, लगथे जीवन भर नंगा पाँव घूमहूँ, मोला पता है, मोला कोनो जूता नहीं मिले वाले है, काश मोर करा जूता होतिस।" अपन बच्चा मन के मामला में ये बात समझथन, परमेश्वर संग संबंध में काबर नहीं समझथन भाई? परमेश्वर ला बताओ, आप ला का चाही? ये अउ भी बने होही, यदि आप पर्याप्त वचन जानत हो, ओकर हवाला देके कहो, "काबर कि आपके वचन में लिखे है परमेश्वर।" तो कहो, "जे आप ला अपन वचन कहिथे, मैं आपसे जे आवश्यकता है मांग सकथो, आप ओला उ दिहू।" फिर आप कहत रहू कि आप जानथो कि आप ला वो मिले वाले हवय। यदि आप ला अपन बच्चा मन ला 2 हफ्ता बाद खरीदारी के ले जाए के योजना बनाए होही, पर हर घांव बगल से गुजरत समय बच्चा कहे, "मैं जानथंव दाई, आप मोला जल्द ही ले जाहू। ओ, मैं बहुत उत्साहित हवंव, आप सब ले बने दाई हवय, आप ला जब समय मिले, मोला ले जाओ। मैं बतावत हंव, एक हफ्ता पहिली आप ओला ले जाहू।" मैं सच्ची कहत हंव, हमन एला नहीं समझ पातेन, है ना? आप कुछु समझे? हमन ला प्रार्थना करे ल अउ बोले ल होतिस, हमन अपन समस्या ऊपर काम करथन। ओकर बाद वो कहिथे, "अउ जब कभो तुमन खड़ा होए प्रार्थना करथव, तो यदि तुम्हर मन में कोनो के डहार ले कुछ विरोध हवय, तो क्षमा करो, भुला देवो, छोड़ देवो, मुक्त कर देवो। काबर कि यदि आप दूसर मन ला क्षमा नइं करहू, त परमेश्वर आप ला क्षमा नइं कर पाही, ना आपके प्रार्थना पूरे कर पाही।" हमन ला प्रार्थना करना है, गोठियाना है, अउ उ काम करना है, जेकर परमेश्वर हमन ला आज्ञा दे हे। हमन ला शरीर के काम मन में पड़े के जरूरत नहीं होथे, उ हमर अपन तरीका होथे। यदि मैं कोनो चीज बर प्रार्थना इकरार करत रहूं, कुछ नहीं होवत हे, परमेश्वर मोला सुरता कराथे, "देखो, ते तीन झन मन से बड़ नाराज हवे, तेकर सेती नहीं होवत हे पूरा ये काम।" बाइबल म इहाँ एक लिखे हवय कि जब आप अपन भेंट बेदी ऊपर लायो, यदि उहाँ पर उ भेंट मन से परमेश्वर के आराधना करत समय आप ला सुरता आइस कि आपके भाई आपसे नाराज हवय, ये जरूरी नहीं कि आप ओकर से नाराज हवो। परमेश्वर बर शांति बड़ महत्वपूर्ण है। वो कहिथे, "पहली शांति कायम करो।" ओ, मैं नहीं जाने ल चाहत हूँ। जिहाँ शांति होथे, उहाँ आशीष होथे। जिहाँ शांति अउ एकता होथे, वहाँ अभिषेक घलो होथे। परमेश्वर के शक्ति होथे। तेकर सेती हमन ला शांति कायम करे वाले बने बर जे संभव है करे ल चाही भई, काबर कि शांति कायम करे वाले परमेश्वर के लइका होथे। आप शायद कहो, "एकर से फर्क नहीं पड़थे, आप जाके विश्वास में ही कर सकथो।" परमेश्वर ह ई करे बर कहे हवय। मैं ई करहूँ, ई सप्ताह हमन ला ई तरह ले आज्ञा पालन करना सीखना है। वचन में इही लिखे हवय, मोला चाहे कइसने भी महसूस होए, कइसनो भी लगे, मैं वो करे वाले हवंव। आपके वचन ओकर से महान है, जे मैं सोचथंव। विश्वास व्यक्त करथन, प्रार्थना करके, इकरार करके, अउ ऊ करके जे परमेश्वर कहिथे। हमन इब्रानिया के डहार चले ल चाही, कतको पहिली ले जानथे कि ओला शायद एकर आवश्यकता है, एकर से मदद मिलही। आप सबो मन हाथ ऊपर नहीं करे हो भाई। कतेक झन महसूस करथे कि ओला आज एकर आवश्यकता है? बढ़िया प्रतिक्रिया दिखाओ, बने प्रचार करहूँ। मसीहत एक निष्क्रिय धर्म नहीं है। परमेश्वर हमन ला हमेशा ऐसे काम बताही जे हमन ला करेल चाही, अउ जब वो बताही हमन ला वो करेल चाही। इब्रानिया 11 म हमन ला विश्वास के एक परिभाषा दे गे हवय। कुलुसिया 1:4 हमन ला विश्वास के एक अलग परिभाषा देथे, जे हमन अब विश्वास आशा के होइस वस्तु मन के निश्चय पक्का होए के क्रिया, कानूनी अधिकार पत्र हे, अउ अनदेखी वस्तु मन के प्रमाण हे। विश्वास उ चीज मन ला हकीकत समझथे, जे अभी तक ले इंद्री मन ऊपर प्रकट नहीं होए हे। एकर से हमन जानथन कि प्रकट म कुछु प्राप्त करे से पहिली हमन ओला आत्मिक दुनिया में प्राप्त कर सकथन। आप एक दिलचस्प बात जानथो, जब आप सचमुच अपन दिल म मानथो कि आप ला उ प्राप्त है, त आप वैसे खुश हो सकथो, मानो आप पहिली ले ओला देखथो, आप खुश हो सकथो। अउ ये पूर्ण सत्य है। अब यदि मैं आपसे कहूँ, मैं ह पाछू हफ्ता नवा गाड़ी खरीदूँ, आप कहू, "ओ, मोला अपन गाड़ी दिखाओ।" मैं कहूँ, "नहीं दिखा सकथों, ई बखत मोर करा नहीं है," त मैं नहीं मानों कि आप करा गाड़ी है। आप मोला गाड़ी दिखा नहीं सकथो, आप करा गाड़ी है, कैसे मानहूँ? मोर करा तो, मोर करा कागजात है। ई सुन के आप कहू, "ठीक है, आप करा गाड़ी है।" या यदि मैं कहूँ, यदि कोनो कहे कि मैं नवा घर खरीदे हूँ, आप कहथो, "मोला विश्वास नहीं है कि आप ह नवा घर खरीदे हवय।" मैं ह सचमुच नवा घर खरीदे हूँ भाई, बने मोला अपन घर दिखाओ। ई बखत नहीं दिखा सकथो, काबर कि ई बखत मोर करा नहीं है। फिर मैं ह नवा घर नहीं ले हूँ, फिर मोरा विश्वास नहीं है। ते ह नया घर ले ह। ई हवय मोर घर के कागज। ठीक है, मान लेथन कि आपके घर हवय। आप ला समझाए बर ए विश्वास इहीच होथे। विश्वास स्वामित्व के अधिकार पत्र है, ऊ पक्का होए के क्रिया है, ई एकर सबूत कि मोर करा ऊ हवय, जे परमेश्वर के अनुसार मोर हो सकथे। अउ ई महत्वपूर्ण नहीं कि मैं ओला देख नहीं सकथव, अनुभव नहीं कर सकथव, मोर करा ऊ हवय। इब्रानिया 11:6 में परमेश्वर के वचन के अनुसार विश्वास बिना ओला खुश करना अनहोनी है, काबर कि परमेश्वर करा आए वाले मन ला विश्वास करे ल चाही कि ऊ हवय अउ अपन खोजे वाले मन ला प्रतिफल देथे। मैं मानथौं कि विश्वास के बगैर वैसे संतोषजनक जीवन जीना नामुमकिन है, जैसे परमेश्वर हमन बर चाहथे। आज हमन आपसे एकर बारे में विशेष बात करेन कि आप ला कैसे विश्वास रूपी शक्ति मन ला मुक्त करना है, जे आपके भीतर पहुंचे। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।